सभिनी ॾिसण वारनि खे मुंहिंजा सलाम। उम्मीद आहे त ठीकु हूंदो, मज़े में हूंदो। अॼु काफ़ी ॾींहंनि खां पोइ थोरो टाइम मिलियो त सोचियुमि त फ्रिज खे थोरो साफ़ करे छॾियो। फ्रिज थोरो ख़राबु पियो लॻो ऐं फ्रिज खे सुठो साफ़ कयो अथऊं। हाणे सुठो साफ़ लॻे पियो। फ्रिज अहिड़ी शइ आहे जे अगरि तव्हां इनखे महीने ते साफ़ न कंदा त हिन में स्मेल थी वेंदी ऐं सुठो कोन लॻंदो आहे। बहितरीन थी वियो हाणे। ट्राई कयूंसि। सिंपल पाणी सां जेको आहे न ऐं कपिड़े सां रुगो साफ़ कयो आहे। उहो डिटर्जेंट वग़ैरह कोन इस्तेमालु कयो आहे। ईज़ी हो ऐं हिन जूं ॾियारियूं ऐं इहे कढी ऐं साफ़ कयूं आहिनि। सुठो थी वियो आहे। थोड़ी मेहनत लगे थी पर जेको सुठो थी तो वञे। फ्रिज साफ़ ऐं साफ़ फ्रिज जेको आहे सुठो लगे तो ॾिसण में भी। तमाम सुठो थी वियो फ्रिज। अञा हेठि खानो भी साफ़ करणो आहे। तव्हांखे ॾेखारींदो हलां। तमामु सुठो फ्रिज साफ़ थी वियो आहे ऐं हिन जा खाना वग़ैरह मूं साफ़ करे छॾिया आहिनि। अञा हेठियों खानो भी साफ़ करणो आहे। उम्मीद आहे त अहिड़ी वीडियो तव्हांखे ॾिसण लाइ मिलंदियूं। मुंहिंजे चैनल खे कमेंट्स कंदा, लाइक कंदा, सब्सक्राइब कंदा, शेयर कंदा। पंहिंजो ख़्यालु, सभिनी जो ख़्यालु। सदाईं गॾु ख़ुशि रहो।